हॅलो। तो प्यारे भाइयों, एक राउंड वेगो। हा, अब दूसरो छ। हा। दुसरे राउंड चालू छ। याड वेगी याड। अब फक्त याड वेगी। अब रावेवर डाव चालेर छ। अब छ वेगो छ याड। याड वेगी। अब पिक्चरेन हा। सुरुवात। अब इंटरवेल सीन भी है। हा। तीन रोल आचे जाय, पण चौथो रोल केपर भारी पडच को मालम छेई अब। वा। भारी पाडेर छेनी? हा, हा, आचेच भलायच, महाराज भी आचे जायच। हा, महाराजन कुण भला केरो? हा, आचे जायच। आचे महाराज। तीन राव भलायच आता। काय भलायच? तीन राव। हॅलो। राव। एक नरेंद्र राव। मराव जी। दुसरो विनोद राव। हा। आजी एक गोविंद राव। हा। तीन राव, अब ये तिन्ही रावेम केर जमच डाव न केन आवच को रात भरेम ताव। सुरुवात तो हुईच मदरेक मदरेक। मदरेक मदरेक सुरुवात हुईच। अब रात भर अंगारा लागेवाळ छ। पच काईच। लागे नी। अंगार लगाय छे रे? लगा, लगा बापू। काई अंगार लगायवाळो छे? हा, छेनी, अब लागेच वाळो छ। लागत छ का तुझे? तो काई साधा छेनी महाराज, पेट्रोल 100 रुपया लिटर छ तरी लामेले छ। हा, आपणे नंतर हरिभक्त पारायण गोविंद महाराज कार्यक्रम कीधो। एक नंबर। एक नंबर कार्यक्रम कीधो। हा, तार काई केणो छ? और नंतर हा। विनोद महाराज कळकळेती कार्यक्रम कीधो। वही एक नंबर कार्यक्रम। एक नंबर कार्यक्रम कीधो, समाजे सारू तळतळ छ। शाबास, तू भाटालन मातो फोडला अब। का? अब भजन वेगो नी अब। वा। कोनी रे? वा रे वा। करताणी। आओ। महाराजेर मुदोर। हा, हा। गणपतीन पेट मोटो का छ? हा। गणपतीन सूंड वळो का छ? का छ? गणपतीन कान मोठे का छ? का छ, का छ? छातला आवडा आवडा कान छ। हो। का मोठे छ? का भाऊ? कहू आपण सरीक चाणी सरीक विचारेरो छेनी। छेनी, छेनी, छेनी। जे गणपती छ, हा बा। उ चाणी सरीक विचारेर कोनी। छेनी। चाणी छ आवडी। हा। आपण काने सरीक। शाबास। ये कान। हा, हा। जसो चाणी छाडच, आचो आचो फेकच न बला बला पेटेम भरच। भरच, भरच, भरच। चाणी। हा। पण वो गणपतीन हा। छातला आवडा कान र। हा। हमारी याडी हातलेम छातला जर लीधी। लीधी, लीधी, लीधी। आ वो कुणस कम्प्युटर करमेल जन काय हानू तीन डाव जर कीधी नी। हा, तो कुकडी बला बला। हा, हा, कुकडी सामेल छेनी। हा। बला बला बाहेर फेकच ऊ। हा, आचो आचो माई। आचो आचो माई भरच। शाबास, शाबास। हा? हा। ओर सारू कान मोठे र। हा। अरे, ओन समुद्रे नाही सपाटेर र सारी। हा, ओ करण पेट मोटो र। करताणी पेट मोटो र। वा। अब ऊजी दुसरी भकम वाते छ। छनी, छनी। ओ पेटेन देखताणी एक दन चंद्रदेव हासो तो। हासो। चंद्रदेव हासो तो। हासो रे, हासो। ओन आसो सराप दिनो। कसे को? तोन जे देखिये के लागो। वा रे वा। ओन 6 महिना ग्रहण लागिये। वा, वा, वा। तोन देखिये। हा, तो 6 महिना ग्रहण लागिये। जना चंद्रदेव शरणागतेम आयो। हाव जना। मारो काम सेन दिकायरो छ। वा रे वा। पण ये सरापे माईती काईतरी मन मुक्त the. The रे द। मुक्त कर। हा। सरापे माईती। मुक्त कर। मुक्त कर। आवडा भला जनतान जर म आकीन जर न दिकाम जर रियूं तो म जपियूं कत? शाबास। करताणी ओरे माईती ओर पर्सेंटेज बढा, घटायो। हा। 12 महिना तो तोन देखिये जना काई कोनी घडिये। हा, पण जे गण चतुर्थी जर तोन देखिये के लागो। हा, तो वदन। ओन गॅरंटी। हा, काई न काई वेज वाळ छ। काई न काई, काई न वे तो 6 महिना माई चोरीर तरी आरोप लागी आवडा। शाबास, शाबास, शाबास। हा? हा। ये भक्कम पुराणी वाते छ। हा, जुनी वाते छ बापू। जुनी वाते छ। हा। अन ओर माईती गणपतीर जना आपण स्थापित कराचा। हा। जना जाई जुईर फूल लावानी। हा, हा। मोगरार फूल लावानी। लावानी, लावानी। ओर वाजू गादी आसन लगावानी। हा, हा। ओन बेसे सारू हमार भाषाम दुबाडी कच, एवढी काई कच को? तमार सामू काई कच को? हराळी। हरियाळी। हरियाळी कच काय? मार मामार छोरीर नाम छ। एवढी नाम छोरीवर उजरच महाराज, हरियाळी। ठीक आहे भिया तमार। हा। हा। हरियाळी काज लगाव छ? का बाबू? ओरी मगते कारण छ। हा, कनी, कनी। ओरी? वा, मगते कारण छ। मगते कारण छ। पण आपण जे कसे सारू आये छा? हो। हे जलमेले आनगी रो ढाली बाली वाधर। जलमेले आनगी रो। हे, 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 मारे माया गिरो ढाली बाली। मानवे मायान कीदो। ठाले पाले वातारे हिजो बलिया देवा होतारे। विनोद महाराज को, जातीसाठी माती खावे। अरे सेर हिशोब लेवाळ छ। सेर हिशोब लेवाळो छ। बोलेवाळेर लेवाळ छ, सांभळेवाळेर लेवाळ छ, जिलकरीर लेवाळ छ। सेर हिशोब लेवाळो छ तर। जता जतान पूछत तांडरो। हा। मेलो तो तोन। तोन मेलो तो। काई कीदो? काई कीदो? कतराक लोकुर भलो कीदो? कतराक लोकुर भलो कीदो? मीर हांग हांगन गोदडीच भरन मरगो। सेर हिशोब लेवाळ छ, जजेसरी को काम छ, साधा छेनी भजन। हा, हा। सुट्टी कंती बरकावून लागच। हाव नी। डबल रोटी खाऊ। हाव नी। अरे। बोल। विनोद महाराज पॉइंट। पॉइंट रा पॉइंट। हा? हा। सोमा भंगी केसा जंगी कन। हा। 32,000। हाव। सेवा भाया कन। हाव। 3755। शाबास। लाखा बंजारा कन 1 लाख बळद र ट्रान्सपोर्टर कार्यक्रम रो वरो। वा रे वा। आज रेल्वे निकळगी कनाती आपणेन सारी ट्रान्सपोर्ट गिरो। हा। ई वेगो। वा रे वा। एकच भारत देश कोनी। हा, हा। आशिया खंडेर माई जतरा देश, ओतरा देशेन गहू चावळे पुराव करतो विय तो ओर नाम लाखा बंजारा। लाखा बंजारा। हा? हा। आशिया खंडेर माई एक देश कोनी, आशिया खंडेम जतरा देश आवच। हा। ओतरा देशेन जर अन्न धान्य जर पुराय विय, हा, तो ओर हूँ गोरमाटीर छोरा। वा रे वा। अन ओर पॉइंट छ, चांदनी चौकेर उपरी टेक बहादुर सिंगेर मुंडी काटे। हा ना। अन ओन ओतेती वटान लेगो को। कोण? ओन? ओतेती जना वटान। सिख लोक एवढी ओढी वेगे। शाबास। 1 लाख बळदेर जना तू लदणी आरी ती। हाओ। 1 लाख बळदेर लदणी आरी गाडी पर। हा। लाखा बंजारा गाडी चाके पर या दोई गाडी हानू दी वडी लगायो। लगायो। अन गाडीर चाकेर बाहेर जे आक निकळच आक। शाबास। अन ये आके पे एक पग, ये आके पे एक पग, जत टेक बहादुर सिंग पडो वेरो तो। वा। ओर उपरेकेन छावणी घालो, हा। अन दोई चाके पर एक एक पग मेलतानी टेक बहादुर सिंगेर धड वटातानी लाखा बंजाराला लेजान। वा। ओ सिगेर हवाले कीदो जना गोरमाटी ना, जनाती आपणेन गुरुद्वारे माई, हा। हम बंजारा केन कतो गुरुद्वारे माई आपणेन मान मळे छे। अरे वा। ए जान में आव की वो ढाली वाली। ए जी का ले रे आता करो जी का। अरे पठे। वाह, वाह, वाह। ए हरी वाले तो ना गिरा छेई। ए घूमे वेगो सारी माया रे माई, घर हजारो जी थाले आबार नाही। हा, हा। देव फुटेला रामेला नाले। ढाली बाली माता रे। ए, आहे तो कसे ने आता कर रे जो काई। वा, वा, वा। ए खरी वातेर तो ना भळकी रो छेई। ए गुंगर गो सारी माया रे माई। ए घर हजारो जी थाले आबारे रे नाही रा। देव फुटेला रा लागाना मेलो जावो रे। ए ढाली बाली माता रे। हो। जना आता गोविंद महाराज केरो तो। हा। मन लोक केरे तो मग पूछो बा महाराज कते कते राहायचे। हा। हा? ज्ञानेश्वर थावरा राठोड। वा। उंदूर, ए बापूरो बेटा। उंदूर समिती 101 रुपया दिनगे, धन्यवाद। धन्यवाद। हा? इंद्रदास बारकूर राठोड, इंदूर समिती सुद्धा 51 रुपया दिनगे, धन्यवाद। धन्यवाद। जना तांडेर माई आयो। आओ। तांडेर माई आते कम, जे आपणे बाई घराम जना वो गाडी थामे। थामे। विनोद भिया हमने वो संतोष भिया आवत लेगो भेनेर घर छ। शाबास, शाबास। आणि वो जातानी बेटे ना आतेर आजूबाजू लोक आहे, मन विचारे महाराज, आओ। तम कुणसे गामेर छो? हा। हम के भा तेलंगाणा ती आयचा। शाबास। कतराक दूर पडत? 300, 350 किलोमीटर छ। छनी, छनी। महाराज काई लोड मतलब लागो, मच्छी अंगाडी खरो, काई लोड मतलब लागो, तीन महाराज छ। तीन महाराज। म जना विचारो, तीन महाराज कते कतेर छ? आओ। विनोद महाराज सिद्धेश्वरेर छ क लागो। शाबास। आणि एक हमार तांडेरो महाराज छ। शाबास। एक हमारो तांडेर छ। तांडेर महाराज छ। मको कुण छ? आओ। गोविंद महाराज छ। शाबास। मको तांडेर महाराज जर एक कार्यक्रम जर विये, हा तो। तो आपणेन काई लोड छेनी। छेनी, छेनी, छेनी। म्हणजे आओ। जेन अतिथी देवो भव कळच। वा, वा, वा। अन वो मनक्या जना महाराज छ। हाव। पछ आपणो अतिथीपणो होच। वा रे वा, वा, वा। पण मार जना कडेम जरको कीदो। हाव नी। महाराज केरो, हाव। इंदून फोकट पिसा देर छे की लागो। हा, पछ काई क दिने ओतरा पिसा पाणी, साटान जसो पाणी दिने वो नचोन काढच। पछ आपणेनी दिने छन पिसा। सार रात आलडाव कन करू छु। हा, आलडावा दे। हा, छोडेर छे, हनु केरो छु। अब तांडेरोज भा वोर चालच। हा, चालच न काई करेवाळ। भजन कतरा इलो। हा। पण वोर वात मानन पिसा न जर दिने तो हम काई पाणी नाकन ले जावा गाडीन। पिसा दच देर। हा? पिसा दच। दच देर पण। पण जतरा पिसा देरेच वतरा पाणी काढस। एवढी लोकच असे महाराज। काई करीनी कचा, आता सुंदर गाम छ हिंगोली तांडेर माई सेती आचो गाम छ हानू। एक नंबर गाम छ, आता तो भक्कम महाराज बोल बोलन चले। भक्कम महाराज चले गे। केनी एक वात के कोणती। केनी एक वात केनी कच। पण वो हमार महाराष्ट्रेर बचन चले गे कलागो, तम आंध्रार छो। तो? तमार तम हिशोबेती रीजो कला। निका? हमारा कतराई काई जरी खराब बोले तो काई मारेनी कला लोक। हा, हा। ठोकेन तो सोगन ठोकेनी कला। मारेनी, मारेनी। मारेनी, मारेनी, सोगन मारेनी कला, थेचच कच। थेच म्हणजे? थेचच बरोबर। अरे? हा, थेचच। ओ डरा, डरा, तू डरायची काय? हा, थेचच, बरोबर थेचच हो। थेचे म्हणजे काई जू? अरे, थेचे म्हणजे नरमोगार थेचच। कुठे म्हणजे चोटे दकावच विलास। थेचे म्हणजे एक चोट दकाईनी, MRI scanning करा तू। म्हणजे आठवणसच वणसच काय? हा, पच काई केल तो पातळो सडक थेचच ग। बाप। आणि एक वणा तो सोगन थेचेनी कचा। का? दी वणा थेचच ग। कसे? थेचच बरोबर। दी वणा कसेन थेची? हा, थेचच। दी वणा थेचच विलास। कसे सर? अरे अंगाडी हांग तोणू थेचच, दुमार का हांगो करन बी थेचच। कैक महाराजेर ढोलकीवाळेन हातेती वटान फेकेन लगाडेच कस। हानो काय? तार माई ऊ गती आव जाय बाप, सजेर बोला हात्या अन निकळा घरेन। हे। बापू। ई समाज आपणो छ। हाव। आबाळे हेट जती गोरमाटी वे। हा, एक जाग कुटा कोनी खादे आपण। हा, हा, एक जाग मारे कोनी आपण। कधी मारे कोनी? दी तीन जाग मारे, पण आपण काई घर जान के कोनी हमेन कुटन वाट काय करन। हम पग घसगोन पडगे के दिने आपण। मारेनी। मारेनी, मारेनी, मारेनी। करतानी आयचा कसेन आता कररेचो काई? हाव। खरी वातेर तोर वळकीर छेई, गुंग वेगे सारी माया रे माई। गरज रे ठाले आबाळे। गरज रे जा ठाले आबाळे नाही। वा। पण खर वात बोलगे हम। हाव। देव पुटेला लकन मेलोच मोतरे। हिशोब लिया देव होत। एक दन हिशोब लेवाळो छ। हम ई खर वात भूलगे। भूलगे। खर वात भूलतानी काई कररे छा? नाही बाबू। ए आज जगदार आगी धुंदी। ए वा भाई वा। ए जगोती रे पदा जावा फुंदी। हा। ए ओन खाऊ करन केरियर बुदी, दोई पौडा बळ जना पड जाऊंदी। ए बोल भाई बोल। पच हातेती करन की जीवडारो घात रे। ए जलमेन याल कीदो ढाली पाली माता रे। हे, हे। ए, आज जगदार आगी मा धुंदी। बोल भाई रे। ए, ज्योती रे पदा जन जावा फुंदी। ए, ओन खाऊ करन केरियर बुदी। बाबा। ए, दोई पगोडा बळ जना पड जावा उंदी। उ तो हातेती करन की जीवडारो घात रे। जलमेन याल कीदो। हो, एवढी संत के। काम वासना पाच रंगेरी सतावच सेन। शाबास। शब्द फर्श रूप रस गंध आपणेन। आपणेन। वासना आवरण रिजो। रामेन भजो। नी तो। येवनी भोगाय तोन मन। येवनी भोगावच आपणेन। संतोष भिया येन कनी जरा। आ? हा? निका येवनी भोगावच आपणेन। आपणेन। हा, संताचे कोडे वलांटीचे आडे। आडे। संताचे कोडे वलांटीचे आडे। वलांटीचे आडे। वा। अरे। बोल। जत हरिनामेर भजन छ। हा, छ। जत हरिनामेर जागा छ। छ रे छ। ई सेवा भायार देणगी। जागा, जागा। गादी नारदेर छ। हा। पण येरमाई जे सामुग्री छी सेवा भायार। सेवा भायार, सेवा भायार। ई नंगारा सेवा भायार नामेर। हा। ई थाळी सेवा भायार नामेर। सेवा भायार नामेर। ई झांझ सेवा भायार नामेर। अन बोलेवाळी सेवा भायार नामेर। अन कोनी काई बगर नामेर थोडी। कोनी केरो छु काई? ई सेवा भायार वाजा छ। हा। आपण हातेरो काई छेनी। काई छेनी। आपण आयतो खेत वारेचा। बस, बस। अरे, हाव। लारेर असो काळ र। असो काळ र। एक डोकरा भजन जर बोलो, हा, तो सारी तांडो ओन 3 घंटा सांभळ। सांभळ, सांभळ। अब हानू रेगो कोनी। हुड, अब तो 30 मिनिट तू बोल, 30 मिनिट तू बोल। एंटरटेनमेंट चावच। एंटरटेनमेंट। ऊ महाराज काई केगो, ओर पॉइंट काट। बस। अन तार चड्डी सीड। शाबास। ओर पॉइंट काट। तार चड्डी सीड। तार चड्डी सीड। एंटरटेनमेंट एगो रातभर दी तीन महाराज सारेच। हा। भजन गजन गो गंगारमाई। संताचे कोडे वलांटीचे आडे। हाव, भजन राहू। संत तो हानू के। काई? धरती एवढा काजमो। वा। धरती एवढा काजमो। आकाश एवढी चील। आकाश एवढी चील। वटान लेगी। वटान लेगी। पण कत ले जान किदी कलागो हाडका ढील। कापजो धरती एवढा छ। शाबास। आकाशे एवढी चील छ। चील छ। ओन वटाईन एक झाडे पर मेली। मेली, मेली। धरती आवडा कापजो हुवो जे धरती समाप्ती होई। शाबास। आकाशे आवडी चिलब जे आकाशी खुडगो। वा। पण येर माईती वटाताणी एक झाडे मेली गजू। कुणसो झाड बी है? तार चारो। वा, खासच छी र तू। ये ले 100 रुपया। ये ले, ये ले। हनु कोनी रे? वा। हनु छेनी। छेनी। एवढी तुकोबाराय को। हो। म मराठीरो छेनी, तमने सेन मालम, तेलंगाणारो छू, म तेलुगु शिक्षण छू, तेलुगु शास्त्र केतो आवच। हा, मराठी। अन पण मराठी एवढी आरेचा तो मराठीम केवणो लागच। हमार तेलुगुर कवी कच, మేడిపండ్లు చూడు మేలిమై ఉండును. పొట్ట విప్పి చూడు పురుగులుండును. విశ్వదాభిరామ వినురవేమ. ये तो एकेर आंग एक बकच। हा। मराठीर विचार तू। आणि एवढी मराठीम तुकोबाराय को। को। तुका म्हणे मी बाई पतिव्रता सती। अब ये रांगेर का तराडीर सोगन छ तोन। मनाय नी। अब कनी काय वेगो? मराठी जमेज नी महाराज, काई करा हम? तुका म्हणे मी बाई पतिव्रता सती। शाबास। नाही पाहिले डोळ्यानं भरतार। भरतार। तरी लेकरू झाले दोन तीन चार। चार। पच कु काई? कु। बाप भावासी भोग मी दिला। वा। नातन्या पुतण्या पारीकला तरी बाई मी सती। सती। आ? हा। तरी सती। बाई मी सती। हा। घरी आले इवाई। वा। पदर लावून घेई नाही, सोडिले साधू संत गोसाई। तरी बाई मी सती। तरी बाई मी सती। शाबास। हा, तुका म्हणे मी सती झालो। वा। कैलास सोडूनी वैकुंठी आलो। आलो। गुरु करावे पुरता बाई म्हणे मी पतिव्रता, ते बाई कोणती ते बाई? कोणती? आज बाई जगेम साधी छ, ओर काई कला केती पाती छ। वा, वा, वा। ऊ आज बाई जगेम साधी छ, ओर काई कला केती पाती छ। ए, आज बाई जगेम साधी छ, ओर काई कला केती पाती छ। आज बाई जगेम साधी छ। ओ, आज बाई जगेम सती छ। ओन काई कला केती पती छ। सती कस वेती यू? कसे? हा? हा। कतराक दाडेर? वाव। तीन दनेर राणी ओर, ए, तीन दनेर राणी, सात दनेर धणी। हा, हा। तीन दनेर राणी, सात दनेर धणी, 14 दनेम देख देख छोरा जणी। वाह, वाह। मार खायेर धंदा छे तो काई छे। इमानदारीती को, कुटेर धंदा छे काई? खराच काय कोई? कुटो भिया, ओवडी ले जाओ महाराज, एन खेचो हात्या। जिलकरी सोगन काई कोनी किदे तमार। वो कचो आपण केणो लागच। बापू। टुके नी रा? हा, कुटेरा धंदा छे ये। मग काय एकलो आहेस काय? मग तीन चार जवान सोबत लायचो। काई करेवाळ छे, तापर पडी हम कतेन धात जाय, गॅरंटी छेनी। ए। हमार भरोसे सोगन भजन मत करेस तू। अब मार खायेर धंदा छे काई, भजन काई सांभळो, बोल भेन हवालेर कडे। आज बाई जगेम साधी छ, ओर काई का? आज बाई जगेम साधी छ, ओर। ए, तीन दनेर राणी, सात दनेर धणी। हा, हा, हा। तीन दनेर राणी, सात दनेर धणी, 14 दनेर भडा देख छोरा जणी। वा, वा, वा। काय रे? तीन दनेर राणी कचन, सातच दनेर धणी, 14 दनेर छोरा जणी। 22-22 लाख रुपया हुंडा लेन आवडा वेला कशेन करते रे हम? या अतरा जल्दी भसड भसड वे जाओ तो। काई बोल रे तो भडा। अरे कार्यक्रमेर दिशा सामळ तो आगडी काई को म संताचे कोडे। वलांटीचे आडे। वलांटीचे आडे। ई मारवाळ, ई मारवाळ कच्छ होतं। तमार तम घराणो करू करो बाप, आपणेन सोगन कळेनी रे विलास। म केरी ऊपर कोनी केरो, म तोन केरो, तोन जे डाऊट आरो छे नी, हा। ये वात केरांग एक वात केरो छू म। हा। संताचे कोडे। वलांटीचे आडे। वलांटीचे आडे। ई वो शब्देरो ढाल छ। वा। ई वो शब्देर ढाल छ। वो विलास। शब्देर ढाल छ, ढाल। सामळ। आगडी। आओ। Bullet proof jacket. शाबास। पच bullet proof jacket ल। अन पच आर्मी कारगिलेम कतरी आवाज वेद। हा, चालेल, पण चालेल। हा। चालेल, चालेल। राजूदास सकाराम चव्हाण, देवीर पुजारी। वा। उंदूर समिती 51 रुपये देणगी, धन्यवाद। मस्त, अच्छा, आजी चालेल आप। चार। आज का शेरकर पोती छ। आज बाई जगेम साधी छ। ए, बापेन भोगी, बेटान भोगी, भोगताणी पण कोनी हुई रोगी। हा, हा, हा। तार बार कसे गादी छ। आज बाई जगेम साधी छ। ए, बापेन भोगी, बेटान भोगी, भोगताणी पण कोनी हुई रोगी। वा, वा, वा। यूट्यूब। उभ्याळो काय रोज। ए तार मार कसे गती लाखे अधिपती। आज बाई जगे पती। लाखे अधिपती। हो। खुश बिचारो करन हसरो, तार दिलकरी निया छे। हनु कोनी केरो मा? हाव। आणि ई भजन काई मारू छेनी। हा, हा। एवढी तुकोबाराय गाताम लक मेलो छो, तम ज्यादा ग्रंथ वाचक छो। हा। तम से माऊली छो, हमार साम काई मराठीर काई यात्रा ई छेनी। हा, हा। एवढी तुकोबाराय के मेलो छ। वा, वा। बाप भावासी भोग मी दिला। शाबास। नातन्या पुतण्या पारीकला तरी बाई मी सती। सती। मराठीर दोहा छे। हा। आपणेर तेलुगुर छे, తిన్నామా పడుకున్నామా తెల్లారిందా छे यात। हा, తెల్లారిందా, ఎల్లిపోయినామా, ముల్లె కట్టుకున్నామా. मराठीर भजन छे। ये सांभळन पागल वे जावाचा आपण। कसे? आपण तेलुगु वो सांभळे वो पागल। हानु छे रू। पच काईच। हा। हाव। हानु छे। छेनी बाबू। अरे, हाव। समाज सारू विनोद महाराज तळतळे ती को। को, को। समाज, आणि ई वात काई तुकोबाराय मा छ, चार वेदे मा छ। हा, हा। शास्त्रे मा छ। कोनी नी? आपण गोरमाटीम काई ज्ञान छेनी? छेनी, छेनी। दुनिया भरेर ज्ञान। छ, छ। अब एवढी हरिपाठे माई। हाव। हा। हरिपाठे माई एक एक, एक एक ओळीच। हा। देवाचे द्वारी उभ क्षणभरी, त्याने मुक्तिचारी साधविला. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, असो संसारी जीव वेद करी, वेदशास्त्रे उभारी भावे सदा, ज्ञानदेव मुनी व्यासाचे कुण, द्वारकाचे राहणा पांडवा घरी, चौ वेद जाण, साई शास्त्र पुराण, अठराही पुराण, हरिसी गाती. ई तो पीस पालच वेगो रे। अरे, हनु कोनी रे? हाव। ओर माई एक ओवी के। के। काई? हाव। सात पाच तीन दशकांचा मेळा. मेळा। ये वाते कते कते ती उंबळी। हाव का बापू? ज्ञानेश्वर महाराज, हाव। ज्ञानेश्वर महाराजेर काळ कतरा वर्षेरो। हा, हा। आणि आपण गोरमाटीर काळ कतरा वर्षेरो। हा, खनी बापू। आणि ई गोरमाटी जना बलडायो। बोलो। ई गोरमाटी? जना बलकायो। ये ज्ञानेश्वरीर वात। हाव। ज्ञानेश्वर महाराज जन्म कोनी जे रांगको। को, को, को। काई? हाव। जना को। को। सात पाच तीन दशकांचा मेळा जना को। काई को? सात पाच भाई भेन जुरे सोबिया। अरे भरम भरत रे लो। अरे भरम भरत रे लो। हे, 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 सात पाच भाई री भेन जुरे सोबिया। हे भरम भरत रे लो। माता माऊली। भरम भरत रे लो। ओ, एवढी के सात पाच तीन दशकांचा मेळा। मेळा। ये ना हजार एक वर्ष कोनी हे। ई गोरमाटी 3-4 हजार वर्षे आंग होळी। जना धुंड किदे, वा। छोरान धुंडे। धुंडे। होळी बाळे। बाळे। अन ओ होळीर माई गेरिया लेंगी बोले। बोले। ए सात पाच भाई री भेन जुरे सोबिया। माता माऊली भरम भरत रे लो। ए तीन थुणी रो डगमग डाकरो ए सोरगी। ए तीन थुणी रो डगमग डाकरो ए सोरगी। ई पूरो होळा रो ए खेळ। बोल बापू बोल। माता माऊली निजे होळा रो ए खेळ। हे, हे। ओ। सात पाच तीन। तीन। हनु का के? का? ई सप्तधातुर पुतळा, हा। पंचमहाभूतेर प्राण। हा। तीन गुणेर गाडा माई घडतानी आयच। हा। येन याडी बापू हातेर सामुग्री, अरे वा। भगवाने हातेर देणगी, देणगी। भगवाने हातेर चैतन्य शक्ती छेर माई। वा, वा, वा। याडी बापे हातेरो शरीर छ। अरे छ। आणि ये शरीरेन, हो। जतन रकार। आणि शेवटी को ई जे खेत छ, एर माई ही ई तीन थुणीरो डाकळो छ, तीन थुणी डाकळेर माई ये वावरेरे मदेर माई डाकळो छ। अन ऊ डोकरा समजान को, हड हड कर तू, हुड हुड कर तू। ए हड हड कर तू, हुड हुड कर तू। ए कागला कागे रे खेत। माता माऊली कागला कागे रे खेत। हा, हा, हा। आपणीच वाते छोडे। वा। अन लोकू लार लागे। सारी जग काई जर शिकवे तो आपणे कंती शिक मेलो। शाबास। आपणो लोक शिकन मोठे वेगे। हा। अन आपण उंदेर गागान मोठे वेते जावा। आपण उंदूर गागान मोठे वेगे। हमार छोड दिने लार। हमार छोड दिने। सेवा, अच्छा, भाया मातेर उचेरी वात को। सेवा भाया मातेर उचेरी वात को। हा, ओर भजन हरदाई नी हमने। खंजेरीनी धरती गोल छ। हाव। एर माई। हाव। 1% जमीन छ तो 3% पाणी छ। पाणी, पाणी, तीन हिस्सो। हाव। अब 24% जमीन वे तो 76 कनाई कमी जास्त रच, एक पॉइंटेर वर पर। 75% पाणी छ। अब हानू समजा नी, तीन हिस्से म्हणजे 25% जमीन छ, 75% पाणी छ। म्हणजे अर्थात ये धरती पर से काई कम पड जाय। हा, पण पण पाणी कम पडेनी। कम पडेनी। म्हणजे तरी सेवा भाया को। 75% छ नी। हा। तरी सेवा भाया को। हा। रपिया कटोरो पाणी वकिय के लागो। देखो के लागो, देख गोरमाटी साधुम ताकत। रपिया कटोरो पाणी वकिय को। कुणसे वातेर काळ पडच को, जे वस्तु धरती पर सेती ज्यादा छ। हाव। वो वातेन को। हा, रपिया कटोरो पाणी वकिय के लागो, सावधान विजो रे गोरमाटी। आज गळी गळीन आपणे पग होईन डळ डळ पाणी छ तरी, हाव। पाणी वकरो छ ई केर भरोसे? हाव। फक्त सेवा भाया कोकेनच वकरो छ, आपणे गोरमाटी साधुर बोलेम आवडी ताकत। हा। एकदम पाणी वकिय। वकिय। आपणेन तो सोनो वकिय केता रो कोनी। हा, हा। आपणेन तो आपणो खेते मार माल वेके तो आड़त लागरो छ। ये बात। ओन दलाल लगाणो लागरो छ। ये बात हरदाई नी हमने। हा, हा। लागे। रामायण बोलो। हा, बोलणो लागच। बोलो, बोलो, बोलो। उदाहरणे सारू केवणो लागच। हा, को बापू। वो आपण देव, आपण काई मुसलमान छेनी। हा, छेनी, बोलो। आपण काई दुसरो धर्म स्वीकार मेले जवळ मनक्या कोनी। हा, कोनी, बोलो। जेर वासु के जातीसाठी माती खावे। हा। हा? हा। आपण ये जन्मेर माई आये छा। हा। अरे एक वात ई कोनी, येन तो भक्कम वर्ष वेगे। हा। आंबेडकर देशेर घटना लखो। लखो, लखो। आंबेडकर देशेर घटना लखो। देशेर घटना लखो। ऊ वात आपणे कनेर एक वात लखो, आपण डोकरा कनेर। हा, लखो। काई? हाव। शिका। हा, संघटित व्हा। आणि संघर्ष करा। अब आंबेडकरेन कतरा काळ वेगे, तमार देमा गुरुन कतरा काळ वेगे? आंबेडकरेन जास्तीत जास्त 70 साल समजा। 70 साल वेगे। आणि देमा गुरु को जेन? तोन मन हरदे छेनी। देमा गुरु कना को ये वातेन। अरे कतरा हजार साल वेगे जरा अंत छेनी। अंदाजो छेनी रे। अंदाजो छेनी। जना ढूंढ किदे। जना ढूंढ किदे होळेरी माई। अतरा जोरेन मत आरडा, किडनी मिडनी चली जायन बापू। आराम आरामेती केरो। आरामेती कतो। दपटन गावडी चरायर दन छेनी आवी। जना ढूंढ किदे होळी माई। हनु पुगाय। आरामेती क, आरामेती। अतरा जोरेन बरकान तार किडनी मिडनी निकळन मर जाई, की तार डुमका फुट जाय बापू, आतेती घर कना पाडन ले जाऊं। वा। जना ढूंढ किदे होळीर माई। किदे। पाल ताणे छोरार। हा। पाल ताणे। ताणे, ताणे। आणि वो छोळी मारे, आप तमारी एवढी खूप बोलच को, देशे देशेर प्रथा छ। हा। हमार ओडी बोलच। बोले, बोले। चरीक चरिया चंपा वेल, जूजू लेराल, मोटो बेटा नायकी करिय, दूसरो बेटा कारभार करिय, तीसरो बेटा गवा चराय, पाचवो बेटा घोड़ो लुगाय, सहावो बेटा झोळी मरी, सातवो छ सुपूती नार, गेरिया केरो हुयो तेवार। अन आत के, शिकच शिकावच, शिके राज घडावच, शिक जेर साज पोळी, पोळी सोबत घेर कचोळी, कळे वाळेन कळी होळी। जेन कळी कोनी, ओर तो बुंदे हातेती बुंबडी मारती चाली होळी। कळे वाळेनच कळी होळी। हा। हम कळे वाळेन कळी होळी, वो मिठी दा खादे पोळी। शाबास। न कळे वाळो वोरीर खादो डळीन, मुंडो भरन दिनो गाळी। गाळी। आ? अन वो त कहू, शिकच शिकावच, शिके राज घडावच। घडावच। आंबेडकर काय वोर घरती लान को कोनी। कोनी, कोनी, कोनी। पण वोर वात लकाई। लकाई, आपणी लकाई कोनी। आपणी वात लकाई कोनी। लकाई कोनी रे। आपणी वात। हाव, लकाई कोनी। लकाई कोनी। से काई जर विय। हा तो। अरे, ई सृष्टीर समय जर चालरो विय। हा तो गोरमाटीर भरोसे। तम घरेर माई 12 महिनार कॅलेंडर जर लगा मेले वियो। हा, तरी गोरमाटीर भरोसे। गोविंद महाराज, वो कॅलेंडर छे नी, कॅलेंडर। अच्छा, अच्छा, महाराज। कॅलेंडर जर लगा मेले वियो तो कॅलेंडर काढे सारू मातो लागो विय। लागो, लागो। कॅलेंडर काढे सारू मातो लागो, पण हाव। गोरमाटीर जातेम लागो, बगल कती कोनी लागो। हा। कुकाई लागो गोरमाटीर जातेम, मालम छ? एक कॅलेंडर मिना कतरा? मिना 52। बाप। 12, 12, 12। सॉरी बापू, सॉरी। मिना कोनी रे, हप्ता खेल दो तुम। मिना 52। सवारी। ढोला परभाती की। मिना 52। 12। हा, ई मन 52 केतानी मन 52 करायला नी। कोनी, कोनी, 12। 12 मिना। हा। एक कॅलेंडर 12, हा, मिना। आणि एक कॅलेंडर जमाय सारू। हाव। से जातेर लोक निर्णय लिदे। हाव। ई मार मत कसेन को तो मत जाते सारू। हाव। संघर्ष करतानी केरो छ। हाव, क, क। हानु घडो कोनी विय, हा, पण मार मत छ कॅलेंडर तो आप 2000 25। हाव। 2025 साल वेगे। शाबास। अन ये निर्माण किदे जेन 2025 साल पकडला। हाव। अन जना जना सभा भराई। हाव। एवढी एवढी देखे कती कोनी लाभे हो। हा। बामणेम कोनी लाभे। मराठाम कोनी लाभे। मराठाम कोनी लाभे, धोबीम कोनी लाभे। कोलामेम कोनी लाभे। यादव कुळेम कोनी लाभे। हा, हा। वो जर लाभे बी। हा, तो गोरमाटीम। गोरमाटी समाजे माई। हा। 12 मीना म्हणजे 12 गोत पवारे। शाबास। ये 12 मीना बेसगे। 12 मीना म्हणजे? हा, 12 गोत पवार। 12 गोत पवारे। बेसगे। एके सालेन 52 आठवाडे आवच। हा, हप्ता। हप्ता। 52। 52 हप्ता आवच, ये बी कुणसी समाजेम कोनी लाभे। हा, ये हमार वडत्या वाळ। ये जर लाभे तो गोरमाटी समाजे माई 52 पाडा वडत्या। हमार। एके सालेम 27 नक्षत्र आवच। ये 27 पाडा भुक्यार। ये 27 नक्षत्र बाकीर कती कोनी लाभे, लाभे वे तो हमार गोरमाट्या माई। वा। 27 पाडा भुक्या। शाबास। एके सालेम छो ऋतु आवच। छो, छो। छो ऋतु आवच। ये छो गोत। येनी धुंडेन के। हा, ये छो गोत चव्हाणेर। ये छो गोत चव्हाणेर। शाबास। आबच असली घोळ। आब? आबच छ मको असली घोळ। हाव रे? ये आता घणो घोळ लाग मन। एके हप्तान 7 दन आवच। शाबास। ये सात पाडा मार बाणोतेर। केर? बाणोतेर। पण आतेती देख। हाव। म जाते सारू आवडा कॅलेंडर काढो। हाव। अन वो जातेर माई म आडेर घरेम जन्मो छु। हाव। आडे, अब म युवती करता ये माई धेर तम राठोड आंग आव्यो, जाधव आंग आव्यो, कोई आंग आव्यो। हा, पण। पण म मारवाळ पत्रसेर अंगाडी मेलरो छु। हा, हा, हा। कसे सार? कतो 7 दन छनी येरकंती हप्ता सुरुवात। कसे सार? हाव। पवारे वाळेन गिणते वे तो सालेम 12 वणा। शाबास। वडत्या वाळेन गिणते वे तो सालेम 52 वणा। वा। भुक्या वाळेन गिणते वे तो सालेम 27 वणा। वा। चव्हाणे वाळेन गिणते वे तो सालेम छो वणा। हाव। पण हप्तान 7 दन छ। हाव। अन जत्ताणु रोजी रोजेर जर हरते करते वे तो ये आडे न। तो जत्ताणु आडे छेनी, वत्ताणु बाकीर कोई हुबे छेनी। रातेर 12 वाजता तरी हरदे करायचं रे, बनवते वाळेन। आपण टेम वेगो। चाल नी। आज होरी घडी गभ झाले मा। आज हो, जय सेवालाल, जय सेवालाल।